राम राम संगवारी हो, बिहनिया हो गे हे, बिहनिया के 6 बज गे हे। अउ अब हमन उठ के एदे जाए के तैयारी करत हन, अपन घर जाबो। अउ नानू ह तो पहिली ले बइठ गे हे, एदे उल्टी करथे संगवारी हो एहा, ओही ह ज्यादा समस्या हे। अब बिहनिया बिहनिया एक बेरा बहुत अच्छा लगत हे। रात के मैं ह तकरीबन ओही 2 बजे असन सोए हन, अउ मच्छर चाबत रहिस हे, कूलर तो चलत रहिस हे भवन म, ठीके रहिस हे, लेकिन उतना नींद पड़ना चाहिए उतना नींद नहीं पड़े हे। लेकिन कइसे करबे शहर के जगह म। तब एदे हमन निकलबो कुछ देर म, भांचा के वेट करत हन, काहे के एदे पूरा खुले हे जगह ह, तेला छोड़ के भी नहीं जा सकन। वो आवत हे ताला चाबी लेके, त फिर हमन निकलबो घर। भांचा आ गे हे, त ओह हमर मन बर एह दे नाश्ता, गुलाब जामुन हे। ये सब रास्ता म खाए बर जोरत हे, अउ घरो म। त चला पैक कर लेथन संगवारी हो नाश्ता। बैठ गे हन कार म। अब हमन जरहागांव पहुंच के आप मन से बात करबो, ठीक हे संगवारी हो। हमन रुके हन संगवारी हो बीच रास्ता म, बाबू ह आलू ले बर गइसे, तब आलू लेके हमन ह जाबो फेर घर। हमन ह तखतपुर म रुके हन संगवारी हो आमा ले बर, घर म नान कन लइका हे त उहू खाही, वो तो बहाना हे, हम मन खाबो। त हमन ह आमा वामा लेके अब जाबो फेर घर। ए दे, यही ला लॉकडाउन कहिथे संगवारी हो, देख लेवा कइसना हे लॉकडाउन ह। शायद यह लगी जाए। त ए दे बाबू ह खरीदत हे आम, खाए म मजा आथे संगवारी हो, मुंह में मस्त ऐसे चूस के खाबे त चुस्की आम कहिथे एला। त ए दे संगवारी हो, हमन अपन घर पहुंच गे हन एकदम स्वकुशल। अउ चला देखथन। हमने घूम लिया जग सारा, अपना घर है सबसे प्यारा। सबसे प्यारा, बिल्कुल सही बात। अउ ए दे दीदी ह खाना बनाए के तैयारी। हाय रे, हाय रे, हाय रे, हाय रे करत हे। बढ़िया सब्जी। काय सब्जी हे? खेड़हा। ए दे। तो थोड़े जानथे बिचारी। चिंटू पांडे। नमस्ते। काट के। एला हमन बहुत मिस करत रहे। उहाँ नान नान लइका मन ला देखन त एखर याद आत रहिस हे भका के। त अब नहा धो के त मन बइठे बइठे आए गे हे, तभो ले मन ह देखत हस कइसे एकदम थक गे हे। खटिया अच्छा नजर आत हे मन ला। अउ ए दे आगे कैटरीना कैफ। मिस पद्मा। हाँ, एकर देखा अपन शकल ला। ए हरे हमर गांव के कैटरीना। अब एह थक गे हे बहुत ज्यादा। त तब जाथन संगवारी हो, नहा धो के खाना वाना खा के आराम करबो। उहाँ थक उक के। ए दे भाई ह आगे हे बिलासपुर के शादी ले, हमन तो ही दिन के आगे रहेन। एह आज आइसे, चौथिया गे रहिस हवय। तेखर से का घटना होए हे तेन ला एह बताही। का होए रहिस रे? अरे, पचार दे हम भाई। कइसे? अरे भाई छोड़, मोबाइल मोर चोरी हो गए वहाँ शादी में। हाँ। तो बहुत खोजे के प्रयास करे, नहीं मिलिस हवय, कोई तो पकड़ ले त कहाँ ले मिली। गे रहे चौथिया, अच्छा लगिस हवय, ओखर बनती भांचा बढ़िया गाना गाथे वहाँ से। अच्छा भी लगिस हे, बढ़िया। ठीक, ठीक। त एखर बिचारा के फोन गंवा गे रहिस हे, एही ल कहिथे, "होनहार हिरदय बसय रे बेटा मन हनर" कहिके। त जेन होना रहिथे तेन होथे संगवारी हो, चाहे ओला तुमन ताला मार के रखा, के लोहा के सलाखे म रखा, चाहे कुछ म रखा, जेन होना रही तेन ह होहीच हे। एह जबकि ताला लगा के ही चार्जिंग चढ़ाए रहिस फोन ला, उहाँ ल चोरी होए रहिस हे। हमन एती सब झन खोजत रहेन, तभो ल नइ मिलिस। त जेन होना रहिथे तेन होइच के रहिथे। त मजा आइस एंजॉय करे? हाँ, मजा आइस हे। है ना? हाँ। ठीक। त संगवारी हो, गर्मी के दिन आ गे हे अउ गर्मी के दिन म बोरे बासी खाना चाहिए। त ये दे अम्मा बर मैं हा बासी बोर दिए हव अउ ओला जाथव मैं देहे बर। ए ला अम्मा बासी। अउ नमक लेके आथव। लइका मन बघार के खाबो कहत रहिन, त भजिया बन गइसे। त हमन गरीबी ल भोगे हन संगवारी हो, त एला मैं बोर के खात हंव। गर्मी के दिन म बोरे ह बढ़िया लगथे। अउ कोन कोन अउ खाए हे, तेन मन फेर बताहा। रात कन के भात। त एदे संगवारी हो, हमू मन नान नान रहन ना, त एदे अइसने नड्डा ला अंगठी में घुसेर के खावन। ए देखा, टूट गे, फेर दूसरा लगाबो खोज के बढ़िया वाला। बड़े वाले नड्डा। त हमर समय में अइसना अदर गचर दुनियादारी नी आत रहिसे, करेला चानी वाला नड्डा आवय, मस्त लगे, तीरो तीर ला खान ओखर अइसे, अउ फेर तहाँ बीच ला खान लास्ट में। खंड खंड वाला रहे ना, अच्छा लगे। अइसे। ए दे। लंबा लंबा भी। अपन अंगठिया ल झन चाप डरबे। जा मामी ल ललचवा के खाबे चिंटू। ए ह अपन मामी ल ललचवा के खाही हे। जा, ओद ललचवाबे ओदे हवय। जा, जा, जा। से गोल भले से और से करत हे, ये कोई काट नहीं। नानू देखा। कोरबा की लड़कियां। आज लाल मैडम कहेगी, आंचल के तुम बोल। बाबू। मेरी नानू कह दे। एखर नाव हे संगवारी हो पेट पूजा। एला पेट पूजा कहिथे। पहिली पहिली पेट पूजा, फिर काम दूजा, त ओहा बने हे एखरे बर पेट पूजा ह। थोड़ा बहुत भूख लगत हे त खा ले के। थोड़ा बहुत भूख लगत हे त खा ले, एतका कन भराए रहिथे, यकीन नइ करहा तुमन ह। लेके खा। यकीन करबे नइ करन, ओतका कन कइसे भराही? भरात रहिथे एतका कन। ओतका बड़े पन्नी म, मतलब आधा रहिथे। हाँ, पूरा पैक एतका कन तो रहिबे करत हे। मैं आपके बिना एक भी पल नहीं जी सकती। के चीज ला संगवारी हो देखत रहिहा, जइसे दिही कहिके, तो अपन खाए म मस्त रही, त कोन दिही? तो खल्ले अच्छा मांग के खा लेना चाहिए आदमी ला। खाए के चीज ला मांग के खाना चाहिए। खाए के चीज ला मांग के ही खा लेना चाहिए, अगर तो खाए के मन हे त। अब इमन खा डरे हो, मैं मांगत हूँ, अउ सिरा गे, त कहाँ ले मिलही मोला? तो अपन म मगन रहेन भैया, अइसे मस्त खात हन, अच्छा लगत हे त कहाँ दूसर दिखही त, ओखर ले अच्छा मांग ले तहूँ ह। त मोला ओतका टाइम खाए के मन नहीं लगिस ना, बाद में लगिस त मैं मांगे। तब तक पेट म चल दे रहिसे, पेट तो तब पूछे काबर नहीं है एको पइत? अब मैं गोठियाए म बिजी रहे संगवारी हो, एती खवाई म, त कहाँ एती बर ध्यान आही? चल कोई बात नहीं, ऐसे भी मोला ओतका मन नहीं रिस खाए के। चिंटू के चुटैया बांधत हे, क्लिप लगात हे कने। देखात बेटा, आ देखाबे। देख तो राजकुमारी। मम्मा को दिखा के आते हैं, मम्मा को दिखा के। अरे वाह। ले नाप दे बेटा, घोड़ा नाप दे। दग दगल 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 दग दगल दगल दग दगल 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 दगल। घोड़ा का पूरा तरह से। कुछ नहीं हुआ, कुछ नहीं हुआ। त संगवारी हो, आप मन देख सकत ह कि हमन राशन सामान लिखे रहेन अउ राशन सामान आ गे हेवय। त ये दे सब ला मैं निकालत हव अउ फिर ओखर बाद एला अच्छा से मिलाहूँ कि का का आहे अउ का का नइ आहे। त एला अच्छा से सब सामान ला जेतना कन हे सब ला निकाल लूहूँ एक एक ठो। कइसे लगाए हच नानू अंडा ला? एक ठो 5 रुपया। अउ दर्जन कितना रुपया? त कितना रुपया दर्जन? 60 रुपया। लेकिन अभी लॉकडाउन में तो ज़्यादा हो गए कीमत ह मोर ख्याल से। नहीं, हमन नहीं बढ़ाए। ओतकेच देथा। त एमेर मैं सब सामान ल निकाल ले हव बोरी ले, अउ ओला एक एक ठो मिलावत हव। मिला मिला के मैं ह सब सामान म, मतलब जो जो सामान आ गे हे, ओमा टिक लगावत हव। दुकानों में चेक कर लेना चाहिए, अउ घर म लाए के बाद भी एक पइत चेक कर लेना चाहिए, ताकि पता चलथे कि का का सामान आए हे अउ का का नइ आए हेवय। त मैं एला अच्छा से मिला लूहूँ एक एक ठो। त लॉकडाउन के चक्कर म तो आधा सामान ह मिले हे अउ आधा ह नइ मिले हेवय। अउ आधा सामान मन हमन जे जे सामान लात रहेन, तेन मन चेंज भी हो गे हे। त एमेर ला सब ला अच्छा से मिला लूहूँ। त एमेर मोला चिंटू के मामा ह हंसावत रहिसे, के एला केतका लगाए हस, एला केतका लगाए हस कहिके पूछत रहिसे सब सामान मन ला। त इतका सामान ह तो हमर महीना भी नइ जाए संगवारी हो, बीच म अउ हमला खरीदे ला पड़ जाथे। त अब त हमला देवा विदा, आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छा से वीडियो के साथ मा। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।